बात काका, रसोई में के करण बड़ो हो? बेटा, पाणी पीण जाऊं था। तो फिर पाणी चाहिए तो पाणी तो बैठक में भी धरया है, ठाओ मुंह अर सीधे बड़ जाओ रसोई में। थमने अच्छी ढाल बेरा अक बहू काम करती होंगी। तो बेटा, घड़ा का पाणी गरम हो रहा था, मैं तो फ्रिज का पीण जाऊं था भीतर। मन्नै थोड़ी बेरा था कि थम काम लाग रही हो, गलती होगी मेरे पर। हाँ, इब फ्रिज का पाणी पी लो, फेर एक हफ्ते ती डॉक्टर के चक्कर काटे जाइयो। यो ए काम है के हमने? जब पाणी चाहिए ना तो बाहर ते मांग लिया करो, भीतर बड़न की कोई जरूरत कोनी। मन्ने तो बाहर ते दो बार आवाज दी थी, थमने किसे ने सुनी तो कोनी, ज्यादा भीतर आणा पड़या। इसे तो हम बहरे भी कोन्या अक थमने आवाज लगाई और हमने सुनी ना हो। कोई बात कोनी, जाओ बैठक में, थारा बेटा लिया होगा पाणी। बिना बाप का बेटा सुन्ना, उसने कोए कुछ भी कह जा। मन में उठे जाल समुंदर, बैठ्या बैठ्या सह जा। भाई, मैं तो प्लाट में रह्या करूंगा आज पाछे। क्यों, क्या हो गया? पाणी पीण गया था भीतर, बोड़िया ने धमका दिया। बोली, "भीतर बड़ गया तू, तन्ने शर्म कोनी आंदी, नू है फलाण धिकड़।" उसकी क्या हिम्मत होगी तेरे ते धमकाण की? मैं तो के बताऊं, इस घर में मेरी इज्जत तो सै कोनी। डिम्पल, इसमें गलती तेरी भी थोड़ी है भाई। भीतर जा, खंगारा करके जाया कर, अर किमे चीज की जरूरत हो तो बाहर ही मांग लिया कर। तन्ने के लागे है, मन्ने बाहर तो रुक्के कोनी मारे, लेकिन किसी ने सुने तो कोनी। तो रसोई में आके मैं काम कर दी होगी, तू बड़ गया होगा, कह दी होगी किमे, फिर बुरा मानण की के बात है इसमें? अक गाल धुप्पड़ दे दी तेरे तै। हाँ भाभी, या एक कसर रह रही है, गाल और बकवा दो। भाई, तू तो बात ने लेके उल्टी पड़ा है। म्हारा कहण का मतलब वो कोनी, अर तन्ने ज्यादा ही बुरा लग गया हो तो बहू ने समझा देंगे, आगे तेरे ते किम्मे नहीं कहेगी। भाई, मेरे कारण घर में रोला बढ़े, मैं नू कोन चाहंदा। मन्ने तो दो ही रोटी खाणी है, प्लाट में पहुंचा दियो। न्यू और कुहा दे फिर, अक प्लाट में गेर दिया हनुमान ने अपना छोटा भाई। तन्ने रोटी पाणी खाणी सै तो मेरे तै मांग लिया कर, मैं गडन लाग रही घर में। बहू धोरे जरूरी सै। अरे इतनी दिल पर लेने की जरूरत कोनी बात है। कई बार इसती भी कह दे है वा तो, और मेरे ती भी कह दे है। और की? घरां में छोटी मोटी बात चालदी रहा करें। भुंडा को लगदा तू उनने, बतेरी इज्जत करे है तेरी। आजकल आली बहू माने कोनी काके ताऊआं ने। ठीक सै भाभी, मेरा तो बताण का फर्ज था। कोई बात ना, मैं समझाऊंगी और उसने। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। खामखा दिमाग खराब कर रख्या, रोज का कलेश हो रहा है इस घर में। क्या हो गया? लाग रहे हो, नू नी दिखदा के मैं आ रही हूँ, मुंह पे धूल पड़ रही। तो थामी तो दिखदा कोनी। देखिए कितना कबाड़ जाम रहा घर में। घर का काम थोड़ा हुआ है के, जो यो काम भी करण लग जा। तो और कौन करेगा? पड़ोसी आओगे आड़े? एक काम कर, नौकरी पे भेज दे हमने, दिहाड़ी मजदूरी करके लियावेंगे। थारे पर घर का तो बनता है कोनी, नौकरी के घोड़ तू करेगी तू? घणी तीन पांच तो करे ना, ना तो ठा के झोला घर ने चली जांगी। तो क्यों जागी? ईब के हो गया? किमे बताओगी मने? जद घर में सारे कट्ठे हैं तो काम न्यारे न्यारे क्यों होण लाग रहे हैं? के मतलब? किसने कौन सा काम न्यारा कर दिया? सविता ने आप अपने कपड़े धो लिए और मेरे बाथरूम में छोड़ दिए, क्यों? जद मैं रोटी बनाऊं हूँ, जद सारे खावे बैठ के, मैं पागल हूँ मैं? अरे तो कोई बात ना, तेरे तेरे तो छोड़े हैं यार, तू धो ले, क्यों रागड़ गाण लाग रही है बिना बात की? अच्छी बात करो हो, जे मैं आप अपनी रोटी बनाकर कमरे में बड़ कर बैठ जाऊं, फेर ना कहोगे थम मेरे ते? वो नू कहा करा, सारे इंसान एक से कोनी होंदे, किसे के अंदर दिल अच्छा हो, किसे का खराब हो। इतना भी अच्छा दिल कोनी होंदा कि सारा दिन इनकी गुलामी करती रहूं मैं, ठीक है? अच्छा माणस भी भूंडा बन जाए है इसे इंसानां में रह के। तो तू नू बता ना, लड़ाई करके तने के मिल जाएगा? जिब तने बेरा है अक स्यामी कुत्ता बैठा है, तो उसका डला मारना के जरूरी है? साइड में तो होके लिकड़ जा, अक रोला में स्वाद आओगा। भैंस के आगे बीन बजाने का कोई फायदा कोनी, खाना उसने घास ही। थारे तै कितना ही समझाए जाओ, लेकिन समझना कोनी, अपने परिवार की मेर लेनी है तमने। मैं मेर कोनी लेंदा, बस इतना सोचू हूँ, कि यो भारी की ढाल कट्ठा रही जा, नहीं तो सींक सींक खिंडदे हांडेंगी। कर ले काम, मैं कह दूंगा माँ नै। करणी लाग रही हूँ मैं तो काम, एक दिन देखिए बैठ के पछतावेगा और कुछ कोनी। पछतावा तो उसे दिन हो गया था जिस दिन तू आई थी। के बात है, 12 भी कोनी बजे हैं अर दोबारा रोटी खाण लाग गई। इब रोटी नसीब होई है सवेरे की नै, खाऊं अक ना खाऊं? के बात, अपणे घर में तो 9 बजे रोटी बण ज्या है, अर तू नू कह है रोटी नसीब कोनी होई। अपणे घर में तो 7 बजे रोटी बण ले है, पर मन्नै नसीब 12 बजे तै पहला कदे नहीं होती। घर का इतना धंधा फूकूं। सही कह है, काम तो तू मेरे हिसाब तै खूबे करदी होगी, कासण ना धोणी पड़े, इस खातर तो प्लास्टिक में खाण लाग रही है। प्लास्टिक के में मंगवाया है ऑनलाइन, देख ढक्कन भी सही इसका, ऑनलाइन दाल मंगवाई है। तेरी भाभी ने इसी भूंडी सब्जी बना रखी थी। तो ऑनलाइन मंगवाने की के जरूरत थी, तू बना लेंदी घरां ए। इतनी भूंडी गर्मी में रसोई में खड़ी रहूं अर रसोई में बड़ते तेरे काका के कदे चाय याद आओगी अर कदे पाणी याद आओगा। गेल गेल आ ले है भूखे कुत्ते की ढाल, शर्म तो है कोनी। शर्म तो तेरे भी कोनी, चाचा लागे है अर के कहण लाग रही है। तो चाचा आले काम करे है, बड्डे बूढ़्यां काम होया करे बैठक में बैठे रहना, रोटी चाय पाणी किमे चाहिए ना तो रुक्का मारया रे, नू कोन्या अक सीधा बड़ के कदे बहू के कमरे में अर कदे रसोई में। माँ तै मेरी बात हो ली, चाचा ने बताई है माँ तै। नू बोले मन्नै चार पांच बार रुक्के मारे थे, मैं सोच्या कोई कोनी तो पाणी आपे पी ल्यूं। हम बहरे हाँ, हमने रुक्का कौन सुणे? ये तो सब बहाने हैं तेरे काका के। और जे तन्नै उससे की इतनी मेर आवे तो खुली बता दे। तू तो उल्टी बात करी जाएगी 24 घंटे, खा ले रोटी। मेरी तो बात उल्टी लागेंगी। मन्नै मत टोक्या कर खाती हाणा। और ल्या के दूं के? मन्नै कोई जरूरत ना। ईब की रोटी कोनी आई। अरे के ज्ञान सै डिम्पल? बढ़िया भाई राजेश। के बात है, ताश तुश खेलण आना बंद क्यां तै कर दिया? भाई, इब मैं घेर में रहण लाग गया, इतनी दूर आण की हरकत कर जाऊं हूँ। तन्नै बेरा है, मेरे पैर में दर्द रह है। अरे घर में सारी सुविधा थी, तै उन्नै छोड़ के अड़ै घेर में क्यां तै रहण लाग गया? भाई, तन्नै बेरा है, भाई के बालक आ रहे हैं अर उननै मैं सुहांदा कोनी, ज्यांतै आड़ै रहण लाग गया। अच्छा, एक बात बता भाई, तेरा भाई हनुमान भी तो रह है। फिर उसके तो टाबर सैं भाई, मेरा कौन आगे पीछे? मैं तो रंडा आदमी, घर ना बड़न का भी चोर हूँ। के कहणा चाहो है? इज्जत कोनी होंदी के घर में? भाई, तू इज्जत की बात करे है, मैं तो घर ना पाणी पीण का भी चोर सूं। इज्जत करवाणी आदमी का हाथ में हो सै। भाई, मैं तो इसे काम भी कोनी करदा, लेकिन फिर भी उननै भुंडा लागूं। मैं बताऊं, तन्नै बुरा बेशक लगदा हो, लेकिन एक बात कहूंगा, मानै तो। बता भाई। तू ब्याह करवा ले, लुगाई गेली आदमी की इज्जत हो सै। पागल आली बात करे राजेश तू भी। मैं अनपढ़ ठूठ, आजकल तो नौकरी लाग्याड़ा के ब्याह कोनी होंदे, मेरा कौन कर देगा? अरे पागल, पीस्यां में आजकल सबके मिले है, अर तेरे क्या चीज की कमी कोनी। तू कहणा के चाहो है? बातां नै गोल गोल ना घुमा राजेश, साफ साफ बता तू के कहणा चाहो है? साफ साफ की बात या है भाई, बिहार का बंदा है एक मेरी जाण पिछाण का, वो ये काम करवावै है। भाई, इस उम्र में ब्याह कराऊंगा तो लोग के कहेंगे? लोगां का मुंह बंद करण खातर नू कहूं, तू ब्याह करवा ले। बोला ही कोनी के? ठीक सै राजेश भाई, सोच के बताऊंगा तन्नै। ठीक सै, बता दिए। अर घर कानी तै लिकड़ै नै तो नू कह दिए रोटी पुचा जाएंगी। ठीक सै, कह दूंगा। क्यां की पंचायत बिठा ली चाचा आज या? भाई, काम था, ज्यांतै बिठाई सै। तेरे काम पूरे होवेंगे अक ना, ले हर तीसरे दिन पंचायत बैठा के बैठ जा, बोल के का था? भाभी, तन्नै बेरा है, इस घर में मेरी इज्जत कोनी होंदी। क्यां तै कोनी डिम्पल इज्जत है? और क्या इज्जत होवेगी बर तेरी? बात इसी है, मैं मोल की बहू ल्याऊंगा। मोल की बहू? बुढ़ापे में? तेरा शर्म लिहाज है या नहीं है चाचा तमने? इसमें शर्म लिहाज की के बात होती? दिमाग दे मुख चाल गया के तेरा? अर जब ब्याह करणा ए था तो टाइम रहते करो, और ये बुढ़ापे में कौन छोरी देगा थमने अपनी? नाक भी तो कटाणी है म्हारी, गाम समाज में मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े। इब लुगाई चाहिए इनने। बोड़िया, थारे ये ताने सुण सुण के तो मन्नै यो कदम ठाया है, ज्यांतै मैं ब्याह कराऊं हूँ। अर छोरी देण की बात इसी है कि मैं बिहार तै ल्याऊंगा। तो डिम्पल, तन्नै भी सोचणा चाहिए, ये बहू सही कह हैं, या उम्र कोनी ब्याह करण की। तो भाई, मेरा भी तो कोई अपना होणा चाहिए। थम भी तो देखो। तो चाचा, हम सारे अपने हां, हम के दूसरे हां? टेम पर रोटी मिलण लाग री, लत्ते कपड़े तेरे धोए मिलण लाग रे, तन्नै और के चाहिए चाचा? थमनै लागै मन्नै टेम पर रोटी मिलै है, प्लाट में बाट देखे जाऊं हूं, कद रोटी पहुंचेगी। अर जै वा भी इसी आगी, सारे दिन टिकण ना देगी, फेर कड़ै बड़ेगा, फेर के करेगा? वाह मेरी किस्मत। नू तो देख ले, म्हारे में कमी काढण लाग रहा है। आज तक तेरा ही करण लाग रहे चाचा हम, इतना तो अपने माँ बाबू का भी कोनी करदे। नी, ब्याह करण की कहां थे, जब तो तू नाट गया, नाड़ ना मुड़ी तेरी। अरे बुढ़ापा में तू बन्नो ल्याओगा। भाई, तै बता, तेरी के राय है? मेरी तो या राय है, तू ब्याह ना करावै, खामखाई ना गाम में बेइज्जती होगी, लोग हंसेंगे। अरे अगर जो ब्याह कराणा है ना चाचा, एक काम कर, हमने तलाक दुआ दे, अपणा तू बन्नो बिठा लिए ला के उरे। रुक जा, माँ अर बाबू बैठे हैं ना फैसला लेण खातर, अक थम दोनों किमे न्यारा ज्ञान दोगी। जा थम काम कर लो थारा जाके, जाओ, आपां कर लेंगे बात। कर लो काम। जाए। फैसला तो भाई यो ही करेगा, ना ए मानेगा तो आपां के कर सकां हां। ठीक सै बाबू, कर लेण दो ब्याह। तू बावळा हो रहा है के भाई? न्यू तो देख ले कि इनका बराबर आली ये ना, के कहेंगे लोग, मुंह पर थूकेंगे अपणै। नहीं, ये बहू आ रही, ये जान की बोलेंगी। शर्म कोनी आई चाचा नै, म्हारा बराबर में बहू ल्या के बैठा दी। भाभी, मैं तो अपणा करके पूछूं था, लेकिन बेरा पाट गया, इस घर में कोई मेरा अपणा कोनी। तो मेरा फैसला यो ही है कि मैं बहू ल्याऊंगा। ले आइए चाचा, लेकिन इस घर में ना ल्यावै। क्यां तै भाई, इस घर में मेरा हिस्सा कोनी? बीच में डोली कढवा दूंगा। देख लिया के, बहू आई भी ना है, जब पहले आंख दिखाण लाग गया, बेरा था हमने। करे या तू। वाली कौन सी बात सै? मेरा भी तो हिस्सा है इस घर में, मेरा भी तो घर सै यो। तो कौन नाटै तन्नै? करेलिए के ढाळ रंग ना बदले, अपनी जबान पर रह। चुप हो जा तू, कर लेण दे इसनै अपणे मन की। ठीक सै भाई। सुण लिए बाबू, सारा गाम तन्नै ए कहेगा। अक न्यू कहेगा, देख के करवाया बुढ़ापा में। ओ बीर बेहूदी मर्द कुलछणा, कोए मत ना जाइयो जड़ के। समझणिया माणस जान बचा ले, मन चित बुद्धि तै लड़ के। आप नू ना सोचियो जी कि मैं अपणा मोल खरीद के ल्याया हूँ। इस घर में आपकी वा इज्जत होगी जो एक बहू की होया करै। अर रही बात, आपनै किमे खाणा हो, पीणा हो, तो बेहिचक होके मन्नै बता दियो, वो ही ल्या दूंगा। ठीक सै स्याणा, पर हूँ भी, तमनै भी बेरा है, मेरे माँ बाप नै तो मैं बेच दी। इब जो भी किमे हो, थम ए हो, थारा ही कहणा मानूंगी। मेरे इस परिवार में कई आदमी हैं जो इस ब्याह तै नाराज थे, लेकिन मन्नै ऊपर को होके ब्याह करया है, क्योंकि मेरी इस घर में इज्जत कोनी होया करती। कोई ना, इब आपकी इज्जत भी होगी, मैं आगी ना। अर देखियो, जो भी नाराज हो रहे ना, सब मान जांगे। मैं सबकी सेवा पाणी करूंगी, कह्या मानूंगी, सब न्यू कहूं, बहू बहुत अच्छी है ये। जै कोई किमे कह भी दे ना, तो बुरा ना मानियो इस बात का। ना ना जी, मैं पलट के भी जवाब कोनी दूं। आपकी सारी बात सर आंखां पे। चलो जी, आप तै यही उम्मीद थी। एक उम्मीद जी मन्नै भी आप तै। आपनै सारा बेरा है, मेरा बाप सै वो बेवड़ा है, अर मेरा भाई अपाहिज, मेरा भाई मेरी गेल्या रहेगा, उसका भी ध्यान इब आपनै राखणा है। इब वो तेरा भाई कोनी रहा, मेरा साळा भी है, उसका ध्यान राखणा मेरा भी फर्ज बणै है। या तो बहुत अच्छी बात है जी, आप रिश्ते नाते नै बड़ी बखूबी समझो। क्योंकि इस दौर तै मैं गुजर लिया, जो मेरे गेल्ले होई है, मन्नै ही बेरा है। हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। ओ। ए बहना। के खू गया रे? मेरी मच्छी कहाँ गई? अरे वो कबाड़ तन्नै धर राख्या था के? डंगरे, किसनै कही थी तेरे तै घर में बाड़न की? अड़ंगा नहीं है, उसकी सब्जी बनती है, हम चावल के साथ खाते हैं, इतना हमारा पेट नहीं भरता चपाती खाने से। अरे निरभाग, म्हारा धर्म भ्रष्ट करेगा के? कड़े तै आ गया तू मच्छी खाणा, म्हारे तो कोई देख के भी राजी कोनी नै। तुम लोग नहीं खाते होगे, हमारे बिहार में तो सब लोग खाते हैं। भाई, थारे खांदे होंगे, म्हारे कोई ना खावे, अर ना म्हारे घर में बाड़्या कर इसने, ना तो तन्ने भी काढ दूंगी घर तै, तेरी बाहण भी खा सके। हाँ, मेरी बहन खाती है। ए भगवान। तालाब से लाया था, 2 घंटा लग गया था पकड़ने में, यहाँ तो मिलती भी कोनी कहीं। के बात होगी बेबे? बात के होगी, यो बेरा ना वो के मच्छी मच्छी करै, वो डेग सी धरी थी, मन्नै तो बगवा दी। बगाणी ना थी अमर, तो मन्नै इसतै नू कही थी, एक और नै बणा ले। इसका पेट कोनी भरै जब तक यो मच्छी चावल ना ए बेबे, इसका पेट ना भरै ना, तो थारे गाम में भेज दे इसने। आड़ै कोई जरूरत ना राखण की, दिन भ्रष्ट ना करो म्हारा। या बात तो पहली खोल हो ली थी, जब मेरे बाप तै रपिये दे के आए थे। तो तेरे लोग नै कह दे, न्यारा घर बणा लेगा, उड़ै रहण लाग जा, उड़ै चाहे रोज कढ़ाए चढ़ाए राखियो। बेबे, तू क्यों छो में आवै है? इसतै मैं कह दूंगी, बाहर खाया करेगा। म्हारे घर में किसे नै न्यू बेरा लाग गया ना, अक ये कांड करै हैं, कोई घर का पाणी भी ना पीवैगा। बाहर बनाने में पैसा ज्यादा लगता है। तेरे को पैसे, मैं तुम्हारी भाषा बुलवा के मानने को। बेबे, यो घर में आज तै बाद ना बणावै, और तन्नै खाणा हो ना, तो बाहर होटल पे खा के आ जाइए। हर रोज कैसे खाऊंगा? भाई, बाहर खा कै ना और अपणा नहा धो कै ना जब आया कर आड़ै, म्हारे घर में ना बड़्या कर। बास मारै तेरे में इसी भुंडी। कैसी है तू पागल? कैसी है, वैसी है। मैं समझा दूंगी, जा। समझा रही है बेबे इसनै। कोई ना, समझा दूंगी। म्हारे घर में नहीं बड़ेगा यो कबाड़ लेके। अजीब लोग हैं यहाँ के। तन्नै बेरा ना के समझा के लाई थी तेरे ताईं, तावळी ए भूलगा। क्या बोलती है तू? यहाँ आने पर भाषा भी चेंज होगी, अपने वाली लगा भाषा। बुरबक, तुम्हें क्या लगता है मैं इनके चक्कर में बोलत हूँ? नहीं, तुम्हें समझात रही, नहीं खाना यहाँ तो बाहर खा के आओ। ठीक है, जाता हूँ मैं खाने। लाने हैं? मैं नहीं खाऊं, जा। छिपके खा लेना, क्या पता चलेगा इन लोगों को। भाई डिम्पल, तन्नै ब्याह भी तो अपनी मर्जी तै करा लिया, फेर इब थोड़ा ध्यान भी राखिए, इन बाहर क्यां का कोई भरोसा कोनी होंदा। किसी बात करण लाग रह्या भाई, तेरा साला भी तो गेली आ रह्या है। वो तो ठीक सै, वो तो उसका भाई है, के भरोसा, के जाणां आपां इननै। भाई, एक बार भगवान पर शक कर सकूं हूँ, पर तेरी बोड़िया पर नी। सारी खोल के बता दी उसने पहले ही दिन। भाई, इस बात का तो मन्नै आइडिया था। इब तू म्हारी बात पै गौर कोनी करै, तन्नै वाहे वा दिखेगी। किसी बात करै भाई, तेरी बात पै भरोसा नहीं करूंगा तो किसकी बात पे करूंगा? बाकी तू कह है तो मैं ध्यान रखूंगा। ठीक सै भाई। अरे एक बात और, किमे रपिये दियो मन्नै। इब क्यां में रपियां की जरूरत पड़गी तन्नै? वो भिवानी जाण की कही थी, सामान खत्म हो रह्या, वो लेके आऊंगा। सामान नै के, अपणा गाम में रही मणियारी की दुकान, उस पर दुआ दियो चाचा, भिवानी के करोगे? भिवानी तो भाई वो धिंगरा आले छोले भटूरे। बस बस भाई, समझ गया मैं। जा, भीतर तेरी भाभी होगी, रपिये ले जा, खुआ के ल्या उसनै। ठीक सै भाई। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। हो धन खोवण। किसका आ गया? हेलो। हेलो। हाँ डिम्पल। भाभी। हाँ बोल, क्या हो गया? एक गड़बड़ होगी। क्या गड़बड़ होगी बे? बेरा ना तेरी बोड़िया कित ओड़ चली गई, दिखदी कोनी। कड़ै गई? बता के भी ना गई। फिर न्यू किस तरह गई वा? अर उसका भाई? उसका भाई भी कोनी दिखदा, ना वा दिखदी। फोन फान कर लिया? फोन तो बंद आवै सै उसका। ठीक सै, इसे लायक सै तू। आऊं हूँ मैं, डट जा एक बार। ठीक सै, तावळ। काट दे फोन नै। कैपी है? राजबीर रे। के हो गया? मन्नै नहा तो लेण दे। अरे के नहा लेण दूं? वा तेरी चाची भाजगी। हैं? तेरे काका का फोन आया ही बे, न्यू बोल्या भाभी वा बेरा ना कड़ै भाजगी, उसका भाई भी कोन्या घरां, ना फोन मिलदा। चाल एक बार जा के आवांगे। वो तो भिवानी जा रहे थे। के बेरा इब भाजगी बतावै सै। वो बेहुदा तन्नै बेरा, नाटे थे उसनै। तो यो काम तो होणा ए था, मॉल की तो न्यूए जांगी, सबनै बेरा सै। तै एक बार चाल तो भिवानी, राजबीर कड़ै सै? राजबीर तो खेत में जा रहा है। खा लिया रे खून, आ जा इबे, सड़ देसी। इब क्यां तै टेंशन ले हो बाबू, जब तो न्यू कहो थे ना, बस जाण दो इसका घर, आ जाएगी रोटी पोण आली। इब मिलगी तमने तसल्ली, भाजगी वा। Our new भी देख ल्यो, कदे किमे लेके भाजगी हो, टूम टाम धरी है, कुन्ने भी लेके फुर होगी। रुक जा बाबू। घर में इतनी बड्डी बात हो रही है। कड़ै है वे? भाजगी। हमने बेरा था, काला मुंह करवा के जागी। डटेगी? बोलण तै चुप कोनी होवै। तो के डट गलत कह दिया? अरे, इब तो हमने डांटेगे। आहो। बात लिकड़ गई हाथ में तै। जब पहले भी डांटते डांटते रह गए, इब भी हमेशा मैं नहीं मुंह। और रुक। आड़ै सै चाची। तो के बात होगी? क्या होगी? तन्नै रेफरे छुटवा रखे हमारे। उड़ै ले सर भाज भाज कै, कदे किसे दुकान में बड़ जा सै, कदे किसे में। इसका मुंह माथा तो फूक देंदी, अक मैं सामान खरीदूं सूं। आड़ै इसनै फोन करै, भाजेगा इसा म्हारा बेटा। बेबे, इन्ने तो फालतू में फोन करया। सारा बेरा जब बाजार में गए तो एक ना दो तीन दुकानां पे घूमा जावैगा, जद ए चीज पसंद आवैगी। और जिस दुकान पर ते सामान खरीदे थे, उड़ै बहुत महंगा देवै थे। फिर मैं दूसरी दुकान पर चली गई मोल भाव करण नै, और इन्ने सोच ली भाजगी, फोन घुमा दिया घर नै। के बेरा घर का नाश कर दिया बिल्कुल ही। कदे तो इसमें मुर्गे बणै हैं, कदे मच्छी बणै है, कदे अंडे पकण लाग जा है, ए कदे बेबे, भाज जा है। उन बहुआं नै चुप कर ले। क्यों बेबे? कर चुप बहुआं नै? रुक जा ना, बाबू खड़े रे। इसकी जीभ लपर के मारै सै, ओ भाई, तू तेरे घरां चल्या जा। ए बहना, तेरे कारण तो मुर्गे की टांग हाथ में रह गई, खाने नहीं दिया। ए, तू कैसा इंसान है? समझा इनको, बोल दे चिकन खा रहे थे। ओ मामा, आड़ै शाकाहारी सैं सारे, ये काम म्हारे घर में कोनी चालै, मान जा। ये धरती में तै निकले कोनी है मामा, आ जाए अंदर। अर मुर्गा खा खा आड़ै आवै है। बाहर खा के आया सै, के दिक्कत सै? कोई बात कोनी, जा बोड़िया भीतर। कैसे मूर्ख इंसानों से पल्ला पड़। अर आज पीछै किते जा ना, तो म्हारै तै बता के जागी। ले सर जब मुंह उठा के भाज ले, साड़ै न्यू हो जा, भाजगी, भाजगी। राम राम चाचा। राम राम। सुणा। ठीक सै, कित जा के आया है? घेर कान जा के आऊं, चक्कर मार के आऊं भाई। मन्नै सुणी तन्नै ब्याह कर लिया। और तन्नै कोनी बेरा? मेरे ती तो काल जिक्रा कर रहे थे वो टाबर, जद बेरा पाट्या है। अच्छा रे। तन्नै तो बताई भी कोनी। कि इसमें बताणा के था यार? अर तन्नै तो न्यू भी बेरा है कि मैं मोल की ल्याया हूँ। हाँ तो चाचा, म्हारे कानी भी देख ले, एक आधी मन्नै भी दुआ दे मोल की। अरे पागल, मेरी के कोई जाणकारी है? जाणकारी किसी बात सै चाचा, एक बात बता, तेरै जो ब्याह की आ री है, उसकी होई कोई चाचा ताऊ की? भाई, इस बात का तो मन्नै भी कोनी बेरा। चल, मैं उसतै बात करूंगा, या हाँ भर लेगी तो तन्नै बता ही दूंगा। बात करके है ना, अर मन्नै बेरा दे दिए चाचा। Our new बता, कै रुपये लगे थे? रुपये तो न्यू है यार, लाख 1.5 लाख तो लग ए जा। लाख रुपये? और न्यू ही थोड़ी हो जा। वो न्यू गाम में सुर्रा उठ रहा, बोले 50-60 हजार में ले आया है। पागल बणा होगे, टूम भी आप ही नै करवा के देणी पड़ै पांच। अच्छा रे चाचा, न्यू बात सै। हाँ। चलो तू पूछ लिए फिर, ठीक, मन्नै बता दिए। बता दूंगा मैं तन्नै। बन्नो बन्नो कोनी भाई, एक नया जिक्रा भी तन्नै सुण्या, हक कोनी सुण्या? ईब के हो गया? न्यू कह मन्नै मेरा जमीन आला हिस्सा मेरा नाम करवा द्यो। पहले तो मेरा ब्याह कोनी होया था, इब ब्याह हो गया, मेरे भी बालक होंगे, मन्नै भी चाहिएगी। ले, गाम बस्या ए कोनी, मोडे पहला आ गए। कद बालक होंगे, मन्नै तो इसी लागै वा। वा घणी 13ताली सै, जमीन जमीन नी, इब्बे तो देखिए के के लेवेगी वा। तो थारी जबान ना पाटी के, कही क्यां तै कोनी, लुगाई क्यां तै तन्नै हिस्सा लेणा बड़ा दीख गया। आज तै पहला हमें ना सेवा करया करते, म्हारा हिस्सा कित जागा? देख स्याणी, गलत बात कानी हम कोनी बोल सकदे। हिस्सा तो चाचा का सै, आप ही बोया करदे, तो वो अपणे घर में रोटी खाया करदा। तो इब के करणा चाहो हो तम? सब किमे बांध जूड़ के उन्हें के हाथ में धरो के, अक लो चाचा जी, आपके हमने चरणों में चढ़ा दिया। तो और के करां? इस बात का भी रोला करां चाचा गेल, अक हम कोनी देवां? किमे कोनी करो, हम करें बैग पैक, अपणा 500-500 रुपये काढ़ के दो और हम चालें अपणे घर नै। भाभी, आड़ै तै जाए पाछै पाला पाट जाएगा। ठीक सै फिर, जब तमने किमे करणा ही कोनी, हमें क्यों खड़े कर लिए उरै? खामखा म्हारा भी दिमाग खराब करण लाग रहे हो। तो तू काम कर ले, रोटी पाणी बणा ले, हम आप कर लें बापू। रोटी पाणी बणाण जोगे बस हम तो, रोटी पाणी बणा ले, इसे वास्ते लेकर रख्या तू आड़ै। सर पर नाचण लाग जा और तेरी सासू की बोली जा सब चबर, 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 चबर। कर लिए चाचा तै बात। ए बोड़िया, आगे नै हो ले तू भी। जमा ए शर्म कोनी। भाई, करवा दे उसका नाम, बाबू नै कह दे, ठीक सै। मन्नै तो न्यू लागै भाई, सारा हिस्सा बांट ले अपणा। क्यों रोज रोज की कलह हो है, कदे एक हिस्सा मांगां, कदे दो हिस्से मांगां, अपणा घर बांट ल्यां अर जमीन बांट ल्यां, वो अपणे खुश अर आप ही अपणे। अरे न्यू कहेंगे, अक ब्याह होंदे ए न्यारा गेर दिया। पैर में पहले ए दिक्कत सै चाचा के। ठीक सै, रोटी टुक आड़ै खाई जागा, जमीन आपकी आप ही नै देगा तो ठीक सै, किसे और नै देगा तो ठीक सै। ठीक सै, करूँगा मैं चाचा तै बात। स्याणी, तेरे तै एक सलाह लेणी थी। हाँ, बोलो। एक छोरा है गांव का, उसका ब्याह कोनी होंदा, तो मैं न्यू चाहूँ था कि तैं करवा दे, तेरी तो जाणकारी घणी है उड़ै। हाँ, हाँ, म्हारे कानी तो वो बात सै, पैसा फेंको और तमाशा देखो। जिस तरियां चीज बिके है ना, उस्से ढाल छोरियां के माँ बाप मोल लगवा दे हैं बेटियां का। फिर वे खुद की बेटी नै बेचे क्यों हैं? बेचदे कोनी जी, बेरोजगारी है, ब्याह तो कोनी सकदे और खुद का कर्जा तारण खातर बेटी का मोल लगा दे हैं। इब उसनै चाहे थम बेचणा कह ल्यो, चाहे किम्मे कह ल्यो। चल तो ठीक सै, कोई बात कोनी, तू नीटू की बात कर, मैं उस पै पीसे ले लूंगा। हाँ ठीक सै, ले लियो। एक काम और भी हो सके है। के? जै सलाह मांग ली तो सलाह दे ही दूं। अपणे गांव में कई छोरे रांडे हैं, सब तै कह दे उन धोरै पीसे ले ले, एक के साथ सबकी लुगाई आ जाएगी। या भी ठीक है, दो पीसे अपणा भी जोटा लाग जाएगा। हाँ, या बात तो है, रुपया में चवन्नी बच जा और चाहिए के। ठीक सै, मैं करूँगा, दो चार छोरे हो जाएंगे ना, तो ठीक हो जाएगा। हाँ जी, बात कर लियो, फिर आपां उन्नै ले जाके बहू दुआई ले आवांगे। ठीक सै, रोटी आ कर ले तू इतनै। हाँ, इब्बे बणाई। हाँ डिम्पल, तन्नै सारा गाम का ठेका ले लिया के रांड्यां का ब्याह करवाणे का? तो फिर के दिक्कत होगी, ब्याह हो जाएंगे उनके भी। तो तेरा हो गया तो के सबका हो जाएगा? के गारंटी है? रुपये लेके आ गया तो उनके धोरै, म्हारा सर फुड़वाओगा के किसे पे? ए बहना, हम लोग कराएंगे, आप टेंशन मत लो, इसकी जिम्मेवारी नहीं है। किसी के घर में दुल्हन आएगी, खुशियाँ आएंगी, आप ऐसे झगड़ा कर रहे हो। अरे रहण दे ओ भाण का भाई, डट जा। हमनै कोनी इसी बहुआं की जरूरत है, हमनै उलाहणे कोनी उठणे किसे के। भाभी, किसे का घर बसदा हो ना, तो रोणा नहीं गेरना चाहिए, चढ़दी बेल नहीं काट्या करें। डट जा बिचौला बणन नै, ना कदे सी ऐसे छित्तर लागेंगे तेरे, भाजदा भूंडा लागेगा। हम लोगों में क्या कमी है? हरियाणा वाले पसंद करते हैं, दुल्हन वहीं से लाते हैं हमारे। थम लोगां में के कमी कोनी, म्हारा लुगाइयां में कमी सै, हम ना ल्यावां बिहार की। ए भाभी, ये फालतू की बात तो करे ना, ठीक? दो पीसे अपने बचेंगे। हमनै इसी जरूरत कोनी रुपया की, समझ में आई? और उन्नै नाट जाइए, उसके रुपये उल्टे दे दे। ए, टिकट बनवा लेना ट्रेन की। अरे डट जा ना, बीच में फतरे ठोक रहा तू। टिकट बनवा राखी, तू टेंशन ना ले। ठीक है। शाम नै चालांगे। खूंटी सा धरती में चालदा को दिखे ना। ले आवेगा यो बहू आड़ै गाम में, क्या कह, आधा गाम रांडा सै, सबकै ले आओगा। ल्याणी पड़ेंगी, किसे का तो घर बसवावां, भला हाँ। काम करां। तेरा बस गया तो सबका ना बसै, सुण गी, इसी भली कोनी आंदी ये। ठीक सै भाभी, मैं तो फ्रेश होके आऊँ, तेरी बता दस्त और लागी। डॉक्टर कै जा आंदा, या जाड़ै हो जांदी ठीक है। अक आड़ै हूँ हूँ करे जागा बाळकां की ढाळ। सारा दिखा ली मन्नै। कढवा ले सुसरी नै। दर्द होगा ज्यादा। कितना ना होंदा, खून पी रह्या। डिम्पल। के हो गया? क्यां तै मुंह लटका रह्या है? यो हाल के बना रख्या तन्नै? जो थमनै कही थी, वाए बात बण गई। मतलब? और रुपये भी खोस लिए और मेरे मारे भी, कपड़े लत्ते सारे पाड़ दिए। ठीक करया फिर, इस लायक था तू। हम तो बोली बूझ थे जब कहां थे तन्नै, समझावां थे, ल्या दी के बहू गाम आळ्यां कै। तो मन्नै थोड़ी बेरा था, न्यू बण जाएगी। को दिन में थाली और बजवा दे रे। जब हम पहले नाटां थे, जब तो न्यू सोचे, म्हारा बुरा चाहवै हैं, अरे हम आच्छा खातर कहां थे थमनै। अरे काल ए रोई थी इसनै, मखा ना पंग्यां में पाण दे तू, कड़ै बिचौलापणी करे है। के गया, न्यू तो बता दो। ओ वो के था, 20 लाख रुपया चूड़ा चसवा लिया। मतलब, कड़ै गए 20 लाख रुपये? जावें कित थे, 20 लाख तो अगले नै पुजवाया। अर देही तुड़वा कै आया वो न्यारी, लत्ते पड़वा रहे वो न्यारे। चाची कित सै? चाची तो भाई राख ली अगल्यां नै। सही करया चाचा तन्नै तो, एक नंबर का काम कर दिया। अरे सारे नाट ए गई, अक ना ले जा, ना ले जा, ना, मैं तो सारा गाम के रांड्यां के ब्याह करवाऊंगा। अरे खुद आली ए खुसवा ली तन्नै। चाल थी उनकी वा, किते बेपरथे ना करवावै थे ये। आहो। फिर यो बोली बूझ थे रहे था उनका, मेंटल यो, हाफ माइंड है। जब तो मन्नै घर बसाणा था, बन्नो लाणी थी, ल्याया बन्नो। खामखा करवा दिया नास। ठीक हो गया, इसे के हाथां तै हो गया यो कांड। अर उड़े गाड़ा हो जांदा ना किसे का कहे तै, तो न्यू कह दे, थमनै बझाई मेरी लुगाई। माँ, उड़े का तो सबनै बेरा है, उड़े की लुगाई तो डटती ए कोनी। किसके घर बसे हैं बिहार तै बहू ल्या के? अरे उसकी तो देखी जागी, इब ये 20 लाख रुपए कड़े तै पाड़ांगे? कुण भुगतेगा इनमें? आप पाड़ लेगा। इसकी जमीन बेचो जौन सी इसके नाम है, और तारो पीसे। तार लेगा अपणा आप। यो ही रोला है। माँ। मेरी जमीन भी उसे के नाम थी। क्या? ले, घाल दिए दाऊं। यो काम कद करया? इब एक काम करो माँ, बोरी बिस्तरा बांध लो, रात नै भाज लेंगे आड़े तै, ठीक, जब जान छूटेगी। क्यों भाज लेंगे? म्हारी तो जमीन सै, अगला जागा बोरियां बिस्तर बांध के। इब टूक कुण देगा तनै? अक एक आधी और ल्या के छोड़ां बेहूदे तू। बस बाबू, होगी चाचा पै गलती, इब इसनै सुणाए जाओगे के? तो इसकी गलती हम ना भुगतां? तो और कौन भुगतेगा बोड़िया? ना म्हारी जमीन जाणी चाहिए किते और। आगी बात समझ में? भाभी, किते ना गई जमीन अर ना रपिये गए। मन्नै बेरा था, इनकी बात सुण ली थी मन्नै। तो नकली तो कागज बणवा दिए थे जमीन के मन्नै। अर जो 20 लाख रुपये ना भीतर धरे चाचा, जिसके ल्याया है ना, उल्टे दिए उनके। ठीक सै। सही कहण लग रहा देवर। सही कहूँ भाई मैं, वे सारे नकली रुपये थे जो लेके गई हैं। ये तो काम चोखा कर दिया बेटा, वो आ गई, जाण दे उसनै, कर्जा नीचे तै ना डूबे। ठीक सै, चाचा कै तो अक्कल लागी। देख चाचा, रोटी खाणी है ना, इस घर में आराम तै खा ले, अर ये दोनों बहू थारी खूब सेवा करेंगी। इब तो लिकड़ गया होगा ब्याह में बहू वाला। ढंग तै रह ले तो इब। समझ में आई? ठीक सै। तन्नै धाई लत्ते मिलेंगे, अच्छी रोटी मिलेंगी, अपणा आराम तै खा अर खेत कमा। समझ गया यो, घणी क्यों कहण लाग रहे हो इसनै? आ जाए, रोटी बणावांगे। मैं खेत कान जा। खड़े ले, नहा ले, अर लत्ते बदल ले, उठे।